वगण में रूरल हेल्थ सेंटर इंतजामिया जे अदम दिलचस्पी सबब तबाही जे किनारे ते पहुतल। सिंध हुकूमत पारां आवाम खे सेहत जूं सहूलियतूं मुहैया करण जूं दावाऊं कूड़ियूं थी वयूं। करोड़े रुपयनि जी बजट हूंदे बि अस्पताल में दवाउनि जी शदीद खोट, स्पेशलिस्ट डॉक्टर मुक़रर न थियण करे अक्सर वार्डन खे ताला, OPD ते को बि डॉक्टर मौजूद ई न हो। MS जे ऑफिस खे बि ताला, अमलो घर वेठे पघारूं खणण लॻो। सेहत जी सहूलियत न मिलण ते ख़ल्क़े ख़ुदा परेशान, मरीज़ दर बदर थियण लॻा। इन सिलसिले में मरीज़नि ऐं शहर जे सियासी समाजी अॻवाननि कामरेड गुलाम हुसैन मुगेरी, बाबर गोगाणी, फतेह मोहम्मद कलोड़ो, साजिद बलोच, सजण मुगेरी, शरफुद्दीन पंवर ऐं ॿियनि ॿुधायो त वगण सेहत मर्कज़ अवाम लाइ बेलाभ बणियल आहे। करोड़े रुपयनि जी बजट हूंदे बि का बि सहूलियत नाहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।